वाला बनाओ ना, वाला बनाओ ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप सबके हमर अपन यूट्यूब चैनल में श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो वीडियो देख के ही मतलब पता चल गइस होही, तो हमन पहुँच गे रहेन सीहोर कुबेश्वर धाम। तो ये जो है, ये मतलब एमपी में ही है, मध्य प्रदेश में ही है। तो हमन जैसे गे रहेन उज्जैन महाकाल के दर्शन करे, तो ओकर दूसरा दिन ही सुबह हमन सुबह से निकल गे रहेन सीहोर बर। कुबेश्वर धाम है जो सीहोर में है, जो भोपाल से कुबेश्वर धाम 54 किलोमीटर की दूरी में है। पंडित प्रदीप मिश्रा ये जो कुबेश्वर धाम के जो स्थापना करे हे ना, इहर नापलाखेड़ी गांव से ना कम से कम हाईवे रोड में 500 मीटर में 52 एकड़ जमीन खरीद के ना कुबेश्वर धाम के विस्तार करे हे, यानी निर्माण करे हे। तो प्रदीप मिश्रा पंडित ला कोन नइ जाने, श्री प्रदीप मिश्रा सीहोर वाले, जो कुबेश्वर धाम में मंदिर स्थापना करे हे भोलेनाथ के। तो ये जो भव्य मंदिर है, जो वो आकार ले चुके हे शिव भगवान के, भव्य शिव मंदिर है। और यहाँ खाए पिए के लेके ठहरे तक के तैयारी चलत, मतलब ठहरे के व्यवस्था है और आगे के भी काम चलत है। और तो हमन सीहोर जाए बर रात सुबह के 3-4 बजे उठ गे रहेन। उठ के मतलब नहा धो के रेडी होना रहथे, काहे और सुबह काहे कि 6 बजे जो हमन ये जो गाड़ी मतलब बुकिंग रहिस, ते ह मतलब सुबह का टाइम दे रहेन। तो यहाँ नहा धो के हमन पहुँच गे रहेन। तो ये उज्जैन के हुई जगह। तो आप मन देखे सुबह से हमन आए सड़क में, उज्जैन में लगथे रात भर सुबह मतलब कभी भी भीड़ खाली होए ही नहीं मंदिर के आसपास, एकदम भीड़ लगे ही रहथे। एकदम सुबह सुबह हमन निकल गे रहेन। तो यहाँ जितना झन देखत हा ना गाड़ी में, सब मतलब हम इतना झन, सब झन गे रहेन। और ओकर बाद मतलब गाड़ी में अच्छा से मतलब भगवान के नाम लेके गाड़ी स्टार्ट होइस। ओकर बाद भगवान के भजन गाना सुनते सुनते हमन पहुँच गे हन सीहोर। यही फोटो भेजे हैं, लेकिन ओकर तो नहीं फटिस हे। उज्जैन से सीहोर मतलब टाइमिंग 3 घंटा, 3 घंटा तो लगिस, 2.5-3 घंटा। तो यहाँ हमन जैसे उतरेन तो मतलब अंदर जात रहेन तो यहाँ देखा शमी के पौधा भी मिलत रहिस और यहाँ भी किनारे किनारे दुकान लग चुके हे। और मैं ह कभी सोचे भी नहीं रहेन कि सीहोर भी आए के मौका मिलही, दर्शन करे के मौका मिलही प्रदीप मिश्रा वाला, सीहोर वाले की जगह में। तो सीहोर आजकल बहुत ही सुर्खियों में बने हे, दुनिया में प्रसिद्ध, देश विदेश से दर्शन करे आथे। और पंडित मिश्रा कथे कि कुंकेश्वर महादेव के नाम लेते ही बीमारी, रोग मुक्त, कष्ट दूर हो जाथे और कुंकेश्वर काल ल भी हर लेथे। और यह मान्यता है कि एक एक कंकड़ में शंकर के समान है। और सीहोर में कुबेश्वर धाम में भव्य शिव मंदिर के आकार ले चुके हे और यहाँ खाना पीना से लेके ठहरने तक के तैयारी होत, मतलब चलत भी है और रुके के मतलब बन भी चुके हे बहुत सारा और आगे के काम चलत भी है। रुके के जगह है, पंडाल है, पंडाल लगे कथा सुने बर और जो मंदिर मन हे तेमन भी बनत हे और रुके वाला जगह मन भी बनत हे। और यहाँ सीहोर में रुद्राक्ष के भी वितरण होथे और जो रुद्राक्ष है वो मंत्र से अभिमंत्रित होथे, अभिषेक द्वारा वो मंत्र वाला रथे। और यह डेली सुबह 10 से शाम के 5 बजे तक वितरित होथे। और जैसे ही जब हमन पहुँचेन, अंदर जात रहे ना, तो बस भीड़, भीड़, इतना भीड़, मतलब भीड़ ना बस एक ही तरफ से आत रहिस, एक ही तरफ से जाते, समझ नहीं आते केती ले जाते, केती ले आते, इतना भीड़ कैसे आथे। लेकिन बाद में पता चलिस, काहे कि एक बार जब हमन दर्शन करके आएन, तो ये जो रुद्राक्ष माला मिलत हे ना, तिहाँ लाइन लगे रहेन, तो वहाँ से एक बार एक भीड़ निकलथे, ओकर बाद फिर से आएन, ओकर बाद फिर बगल रुद्राक्ष मिलथे, ओकर जस्ट बगल में ही बहुत बड़े पंडाल लगे हे, छेक के रखे, खाना वाना बनथे, तो वहाँ हमन खाना खाए बर हमन रुके रहेन। फिर वहीं से फिर वो रास्ता से निकलथे, तब मोला जाके समझ आइस कि रुद्राज भी वही रास्ता से निकलथे। फिर खाना खा के फिर एक रास्ता निकलथे दरवाजा से, एक इतना भीड़ रहिस। और जो भोजनालय जो लिखे, ओकर जस्ट बगल में एक और बहुत बड़े पंडाल है, जहाँ प्रदीप मिश्रा जी बैठ के कथा। वैसे सीहोर में एक और प्रसिद्ध सिद्ध गणेश मंदिर है, वहाँ के जो नदी बहती है ओकर नाम है पार्वती नदी। और बहुत सारा धार्मिक स्थल है, सरूर मारू गुफा है, तीन पूरा सुंदर झीलें नर्मदा है, जो अपन ओर आकर्षण करथे। और शाम शाम के ही हमन घर पहुँच गए, रूम पहुँच गए रहेन, जो रूम ले रहेन हमन उज्जैन पहुँच गए हन। और यहाँ हमन आते टाइम रास्ता में भुट्टा ले रहेन, खाए के मन करत रहिस तो भुट्टा लेते आ रहेन और यहीं खात रहेन और थोड़ा सा आराम कर लेन। ओकर बाद फिर शाम के हमन निकल गए हन फिर मंदिर घूमे बर। तो ये वाला जो मंदिर है, हरसिद्धि माता मंदिर है, जहाँ ये आरती हमन देखे आ रहेन। और शाम के टाइम आरती होथे ना, तभी ये जो देखत हे ना, ये में दिया जलाथे, बाती पहले लगा लेथे। और ऐसे ना, यहाँ उज्जैन के हर मंदिर में, महाकाल मंदिर, हर मंदिर में दो ऐसी है। और ऐसे शाम के टाइम में ऐसे चढ़ के दिया जलाथे। वैसे मैं टीवी में, मतलब मोबाइल में, टीवी में देखे रहेन, लेकिन आज पहली बार रियल में सामने में भी देखेन और वीडियो भी बना लेहेन और बहुत ही अच्छा लगिस। आरती में हमन शामिल हो रहेन। भगवान सब भी दुनिया में जितना दुख दर्द है, सबके दुख दूर करे, भोलेनाथ सबके रक्षा करे। श्री शिवाय नमस्तुभ्यम। और मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताइए। वीडियो में पहली बार आए ना, चैनल सब्सक्राइब करके जाइए। धन्यवाद। अपना सामान किसी अनजान व्यक्ति के सुपुर्द ना सौंपो।